जय श्रीराम साग मैंने देख आज बल हजाई मुनाई आमर समीर तीन जन जाऊँ बल खोजा समीर देख ठेंगा धरिक गला आगे हजाई बल टी मुझा पूरा बड़ विशाल मुझे मार्ती अरे मुझी रे मुझी कहीं मिछ कथा कौच कहल हरे समीर मु मारलु तू गला ए बल मुझे मिछ कथा कौच सीआर जा बल मिछ कथा के कहूँ देख कौन अच्छी देख बल सर चलला बल मुझे बाड़ी हजेजी मिछ कथार कहनी समीर किए बल हजेजी कहीदेले टिके मिछ देख मु मिछ कथा कहनी देख देख फाइनली बल टी मिल जाई मिलेला बल समीर को मिलला बल मु बाड़े की हजेई बोलर आंके बेड से फिल्डर ना ना मिछ कथा कह सत ओहो मु कौन करी ना एत मिछ कथा जो कौच कौ हिसाब से देख मुझे बुझी पाबनी बल खोजिया लोक सी भवन बेहरा आम गाँव अच्छी।